ॐ श्री गणेशाय नमः। ॐ श्री रामाय नमः। ॐ पवनपुत्राय हनुमते नमः। श्री हनुमत् पंचरत्नम्, श्री हनुमत् पंचरत्नम्। वीताखिल विषयेच्छञ्जातानन्दाश्रुपुलकमत्यच्छम् सीतापतिदूताद्यं वातात्मजमद्य भावये हृद्यम्। श्री हनुमत् पंचरत्नम्। तरुणारुणमुखकमलं करुणारसपुरपुरितापाङ्गं सञ्जीवनमाशासे मञ्जुलमहिमानं वञ्जनाभाग्यम्। शम्बरवैरिशरातिगमम्, भुजदलविपुललोचनोदरम् कम्बुगलमनिलदिष्टं बिम्बज्वलितोष्ठमेकमवलम्बे। दूरीकृतसीतार्ति प्रकटीकृतरामवैभवस्फूर्ति। दारितदशमुखकीर्ति पुरतो मम भातु हनुमतो मूर्ति। वानरनिकराध्यक्षं दानवकुलकुमुदरविकरसदृशं दीनजनावनदीक्षं पवनतपप्पाकपुञ्जमद्राक्षम्। एतत् पवनसुतस्य स्तोत्रम्, यः पठति पञ्चरत्नाख्यम्। चिरमिह निखिलान् भोगान् भुङ्क्त्वा श्रीराम भक्तिभागवती। इति श्रीमच्छङ्कराचार्यकृतौ हनुमत् पञ्चरत्नम् सम्पूर्णम्। जय श्रीराम। जय बजरंग